तालीम खाते जी नाअहली ऐं सिंध अंदरि तालीम जे ख़राब ऐं स्कूलनि जी अबतर सूरत हाल कंहिंखां लिकियल कोन्हे, पर उत्तर सिंध में तालीम जी सूरत हाल कुझु सर्स ख़राब आहे। अक्सर स्कूलनि जूं इमारतूं ज़ुबून हाल हुजण सबबि उस्ताद ऐं शागिर्द ख़ौफ़ में वरतल रहनि था। ॻड़ियसन वेझो ॻोठ बुदलो भट्टी जी प्राइमरी स्कूल जी इमारत पिणु ज़ुबून हाल हुजण सां गॾु तालीम जे घुर्ज लाइ मिड़नी सहूलियतुनि खां महरूम बणियल आहे। स्कूल में मुक़रर उस्तादनि ऐं ॻोठाणनि सहूलियतुनि जे खोट बाबति जेकब न्यूज़ सां पंहिंजा वीचार कुझु हिन रीति वंडिया आहिनि। जी तो बिस्मिल्लाह रहमान रहीम। जी तो असांजे गवर्नमेंट प्राइमरी स्कूल बोदलो खान भट्टी जी 2017 को वठी असां आया आहियूं। असांखे न बेंच मिली आहे, न कुर्सी आहे, न टेबल आहे, न असां स्कूल जा चपड़ा किरी करे बीठा आहियूं। असां चई बीठा आहियूं बाबा SDO खे TO खे बाला ऑफिस खां असां रिपोर्ट करे बीठा आहियूं। उन्हनि असर ॾींदा आया न असांखे, हा सुभाणे असां तव्हांखे ॾींदासीं। अञा ताईं न मिलियो असांखे। 2023 साल गुज़रण सां वारो 2024 अचण वारो आहे। असांखे बाथरूम जी हालत आहे कोन्हे, न बेंच आहे, न कुर्सी आहे, न टेबल आहे, न किताब ॿारनि खे न मिलिया आहिनि, काश कोन्हे। असांखे चापड़ किरिया हर को ज़िम्मेवार पंहिंजो पाण आहे। न त असां बाला ऑफिस चवंदा बाबा हर को ऑफिस हूंदो बाला ऑफिस असां कंदासीं। इन खे बराबरि महिरबानी असांखे जल्दी में जल्दी असांखे बिल्डिंग ॾिनी वञे, फर्नीचर ॾिनो वञे, बाथरूम आहे, उन ज़रूरत आहे। असांखे का बि सहूलियत असांखे न आहे। असां न त ज़िम्मेवार ऑफिसर बाला ऑफिस पाण हूंदा। जीअं त हे असांजो ॻोठ तक़रीबन 250 घर ते मुश्तमिल आहे। ईअं 150 प्लस हिते स्टूडेंट आहिनि ऐं असांजे स्कूल में फर्नीचर बिल्कुलु न आहे और ॿार जेके आहिनि हेठि वेही करे तालीम हासिलु करनि था। न वाशरूम आहे, बिल्डिंग जी ज़बून हालत लॻी पई आहे ऐं काफ़ी ॿार ज़ख़्मी बि थिया आहिनि। असां इहो एजुकेशन इदारे खे इहा अपील था कयूं त बराए महिरबानी करे असांजा जेके जाइज़ी हुक़ूक़ आहिनि एजुकेशन जे तरफ़ां उहे असांखे ॾिना वञनि, न त एहतियाजी तौरु असां पंहिंजा ॿार स्कूल न मोकिलींदासीं। सर जीअं त असांजे स्कूल में जेकी ॿारनि जी अटेंडेंस आहे उहा तक़रीबन 150 खां प्लस आहे, पर स्कूल में जेको आहे बुनियादी सहूलियत जेको आहे न हुजण जे बराबरि आहे ऐं इमारत तमामु ज़बून हालत में आहे, जंहिंजे करे गुज़िरियल वक़्त में जेको आहे चापड़ ॿारनि जे मथां किरिया आहिनि। नतीजे में ॿार कुझु ज़ख़्मी थिया। वॉशरूम जो जेको सिस्टम हिते मौजूदु न आहे, नलको न आहे, चौधी वारी बिल्कुलु जेको आहे न हुजण जे बराबरि आहे। ऐं वॾी उन जी अलमी इहो आहे त असां वटि ॿारनि लाइ वेहण लाइ को फर्नीचर कोन्हे, जंहिंसां असां जेके ॿारनि खे ज़मीन ते विहाए करे ॿारनि खे तालीम ॾियां। ऐं उन अमल सां जेको आहे असांजो काफ़ी जेको आहे तालीम ॾियण जो अमल जेको आहे मुतासिर थिए पियो। लर्निंग मटीरियल को बि सिस्टम न आहे। बोर्डनि जो जेको सिस्टम ॾाढो जेको आहे ख़राबु हालत में आहे, तंहिंजे करे ॾाढी इंतिहाई जेकी आहे पढ़ाइण में असांखे तकलीफ़ दरपेश अचे थी। सिंध हुकूमत खां इहो मुतालबो आहे त जल्दी सां जल्द जेको आहे इमारत खे रिपेयर करायो वञे, ॿारनि खे फर्नीचर मुहैया कयो वञे ऐं उन सां गॾोगॾु असांखे किताब बि मुहैया कयो वञे त जीअं असीं पढ़ाई जो अमल खे जारी रखी सघूं। उस्तादनि ऐं ॻोठाणनि जो चवणु आहे त स्कूल खे हंधा हंधा ॾार पइजी विया आहिनि ऐं छित जा चापड़ किरण रोज़ जो मामूल बणियल आहे, जंहिं सबबि उस्ताद ऐं शागिर्द ख़ौफ़ में वरतल आहिनि। जॾहिं त दर्सी किताबनि ऐं फर्नीचर जे खोट सबबि ॿारड़ा पट ते वेही तालीम हासिलु करण ते मजबूर आहिनि। हिननि तालीम खाते जे अख़्तियारनि खां मुतालबो कयो आहे त नोटिस वठी स्कूल जी इमारत नई सिर तामीर कराइण समेत दर्सी किताबनि ऐं फर्नीचर जे खोट ख़तमु करे संदन बेचैनी ख़तमु कई वञे। कैमरा टीम सां गॾु अब्दुल गनी खोसो, जेकब न्यूज़, ॻड़ियसन।